कविता के शीर्षक छिकै "जरूरत छै"। मजदूर के जिंदगी केतारी नाकी होय गेलो छै। मजदूर के जिंदगी केतारी नाकी होय गेलो छै, जेकरो शरीर के छिलका छिलते छिलते, रस रूपी खून के चूसते चूसते हुनको दाँत भोथो होय गेलो छै। यह वास्ते मशीन के, यह वास्ते केतारी के सब रस चूसे खातिर मशीन में घुसाय देलो जाय छै। मशीन के चक्का घुमाय दै छै और केतारी के रस के अंतिम बूंद तक भी बड़ी आसानी से चुआय लै छै। केतारी के अंतिम रस के बूंद तक भी बड़ी आसानी से चुआय लै छै और बचलो सिट्ठी के अपनो घरो के दरवाजा के बाहर फेंकी दै छै। एकरे में वह अपनो महानता समझै छै। एकरे में हुनी अपनो महानता समझै छै। हुनका ई नहीं मालूम यह सिट्ठी एक जमा जमा होकर, यह सिट्ठी एक जगह जमा होकर आगिन के काम करे पारे छै। यह ने आगिन काम करे पारे छै। ओहो मशीन समेत महल के जला के खाक करे पारे छै, लेकिन जरूरत छै सिट्ठी के ढेर में एक सलाय के तिल्ली मारी देवे के, एक सलाय के तिल्ली मारी देवे।